दियावा त बरलु ए सेवा खा मन्दिलिया कैलु अजोरे चुन्दरी चढैलु ए सेवा खा आमाई चदरी ओढ़ैलु ए सेवा खा माई के कैलु सिंगार आ माई के भजनिया हो बिना लागताटे हो सुने माई के भजनिया हो बिना लागताटे हो सुन आ बिंदिया लगैलु ए सेवा खाली लारावा कैलु सिंगार माई के भजनिया हो बिना लागताटे हो सुन। कहाँ डाले बाप मटर आ मशरूम के सब्जी हमार लड़का के बड़ा पसंद पड़ेला। मटर आ मशरूम के सब्जी तो वो खातिर इतना हम 3 गो प्याज रखले बानी आ लहसुन अदरक धैले बानी। ई सब के मसाला तैयार करम आ कुकर में उबाले खातिर अथी ध देले बानी मशरूम कि मशरूम जले उबलाई ना अच्छा तरीका से जब तक ले सब्जी अच्छा ना हो। तो सुबह सुबह हम चाहत रहनी है कि अपन लड़का के बना के दे दिया अथी मटर आ मशरूम के सब्जी। कहले रहलन हम थोड़ा सा पनीर काट के बनावे के, फिर भी हमरा से ना हो पहिले। रात भर आज नींद ना पड़ल है हमरा आ भोर में हमरा नींद लागे लागल है। एक कारण से हम का कहनी है कि ना बना पौनी है। ऐसे हम पीछा हो गनी है आ तो हम आलू के उंगारा के भुजिया आ दही दे देनी है अथी में लेके जाएला डिप्टी में। आ फिर पतोहो के तो उनकरा तो पसंद बा दही, उ खा ले। उनकरा दही या रोटी भुजिया उनकर तो फेवरेट बा, लेकिन बाबू के फेवरेट नहीं खे, उ ना खलन। आज हमरे वालों के मशरूम के आ मटर के आ पनीर के सब्जी आज हम बनाएम और वालों के देखाएम। ई बिहारी खाना है कि बिहार के लोग तो इतने में बहुत खुश रहेला कि सब लोग रवा देखम आ देख के प्यार थोड़ा सा हमरो के देवल करम। लोग कहला कि जवन जेकर पतोह काम करता ओकर पतोह अथी ना करी, घर के काम ना करी। ई बात गलत बा कि हमार पतोह तो घर के भी काम करली। अब जितना देर रहियन उतने देर न करिहन। जब जाली अपन ड्यूटी जाए के पहले रोटी वोटी बना के पति के देवे करेली है। अपन बिछौना भी सेट कर लेवली, अपन बड़ बिछौना सेट कर ली, चाय बना के दे देवली। ऐसा बात नहीं खे कि ई बात गलत कहना के अरे जे कमाई उ ना अथी करी, घर के काम ना करी। ई बात गलत बा कि हमार पतो घर के सफाई भी पूरा अच्छा तरीका से कर देवेली तब ये अथी भी जाली डिप्टी भी जाली कि आदमी के करे। एगो जौन आदमी देह चोर रही उहे कही के खाली हम ड्यूटी करे नहीं तो घर के कोई काम ना करम। ऐसा तब तो होई तो कैसे काम होई कि जब घर के काम न तो घर के काम के करे वाली कि आई बाई आई काम वाली तो फिर भी उतना वो काम बाई ना करी। बाई काम वाली बाई उतना काम थोड़िए करी जे हम अपना से करम उ थोड़िए करी, उ ना करी कि बाई बाई वाला काम करके जाई। ऊपर नीचे खाली झाड़ू पोछा लगल एगो तो आवला बरांडा में लगावे बाहर तो उ देख नहीं कि ओकरा के भी अच्छा तरीका से उ साफ ना करेले। उ करेले थोड़ा एने ओने कर देवला करके आ चल जाला, अच्छा से करबे ना करला। जे अपना से जौन काम केहू करी उ दूसर केहू का करी, दूसर केहू कुछ ना करी काम। जौन हम करम तौन केहू ना करी। अपन काम होखला अच्छा से। अब हम चाहतानी कि हमरा घरे अथी बाटे बाबू के पढ़े में बड़ा गजन होता। थोड़ा सा ये अभी रूम थोड़ा सा छोटा बा, ये से सोचल जाता कि केने काड़ी से सरिया के केने जगह निकालल जाए। तो आज पतो का कैली है कि बीचे बीचे एकरा के थोड़ा सा साइड में जगह बनैली है अपन पति के लगावे ला कुर्सी कि अभी बाबू हमार पढ़ाई करत रन तो उनका और आगे चल के पढ़ाई के जरूरत बा। तो ये से अभी वो पढ़ाई भी करत रन तो ए लगी कुर्सी बनावे खातिर कि देखी छोट जगह में कैसे एडजस्ट हर काम कइल जाला। ई रउआ के हम देखावत तनी कि घरे कतनो बाटे 4 गो 5 गो 10 गो रूम, 1 तला 2 तला, उ कोई काम नहीं खेवत। परदेश में परदेसी लगी छोटा जगह में बहुत हिसाब किताब से रहे के पड़ेला कि जगह केहूँगा बनाव कि एडजस्ट होखो सब
चीज। आ एगो देखी ना, अभी तो हम शादी कैले बनी बेटा का, है हमर पतो अभी लड़के समझ हम गुगुआ बुबू खेल ले हमार पतोया अभी लड़के बा गुगु बुबू खेले ले, एगो के गुगु नाम धैले बा, एगो के बुबू नाम धैले बा हमार पतोया। दोनों का नाम भी गुगु बुबू बा, बेटवा के गुगु आ पतोया के बुबू जतनी बार चिड़ै के दाना दे के आवतनी। आई देखी ना कितना सुंदर फूल फूला जाला, रोज हमरा फूल मिल जाला। अपन हिया लगा दिले बनी थोड़ा थोड़ा सा फूल उल के, एगो पेड़ एगो बाल्टिए में कके लगा दिले बनी। बाहर में रहतनी तो कहाँ से ले आई मार खानी अथी कहनी के जा तनी चिड़ै के दाना देवल अच्छा है। तो आई देख तनी मोटर चालू कर दे, तनी मोटरे अथिए नहीं खे, पानी नहीं खे। कहनी के जाता नहीं चिड़ै के दाना, एगो तो ऊपर देवे के पड़ला, आ रोज रोज 3 तला पर 4 तला पर चढ़ ऊपर के पहले न चढ़े में, अब तो चढ़ा नहीं ऊपर, लेकिन हाँ जानी चढ़ चढ़त। कहनी के जाता नहीं चाना दे अभी चिड़ै के दाना, चिड़ै के दाना देवल अच्छा हो, उसे अन्न जुड़ला। चिड़ै के दाना अब एगो काम वाली आवती है तो दुनिया भर के एगो बहरी के पोछा के लगाई, उतना उतना पैसा लेवा तारी सन। ऊपर चढ़ चढ़ से मन हार जाला। हमनी के बैसनो तो हम गए रहनी सो, बाप रे बाप, चढ़त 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 एने से तो हम चल गई, ओने से हमनी के ना पौनी से घोड़ा पर बैठ के रहनी सन। यहाँ का मौसम ऐसा बा, कहने के जात नहीं लेट हो गया देवे के कबूतर सके दाना होना, आ चढ़त चढ़त हाफो तनी खूब। कबूतर के दाना देवे के चाहिए। हम तो रात के कहीं कमे जानी, ज़्यादा हम हिये से सैर कर लेवन छते पर। ऊपर थोड़ा सा नहीं आवा तो चारों बगल से नजारा मिल जाए, अच्छा भी लगिला। अपन हिये आके अपन हुआ तक ले हो हेने गाड़ी बाटे हमनी के अथी स्टेशन काले बाड़ी के, एना ही बस मिलेला, आ हेने करी जा तो मंदिर मिलेला। हम तो रोज का करेनी कि अपन आ जानी यही पर आके अपन हिया अपन एक्सरसाइज भी कर ले बनी, हमरा अच्छा रहला हिया एक्सरसाइज करत। आवेला तो दुल्हा के लोग कहला का, अरे ओका बोका 3 तरह का गिनी जीजा जी, जूतावा के नेग जोगा दे दी जीजा जी, जूतावा के नेग जोगा दे दी जीजा जी। अरे जीजा जी के तो बोक्का बना के लोग छोड़ेला। चम चम चमकेला चुनरी माई चुनरी, अब आसन लगनी लाले लाल हो हमारे मैया दुलरी। आज हम बनावत तनी सब्जी पनीर अथी के मशरूम के अथी के मशरूम के सब्जी बनावत तनी, पनीर के मशरूम के सब्जी बनावत तनी। ऐसे बनाए लोग बड़ा बढ़िया होई, खूब बढ़िया स्वाद लगी। हई देखी यहाँ मटर उबाल के पनीर धैले बानी, फिर लहसुन धैले बानी, हे अदरक भाई अदरक काट के डालम, ही प्याज के पेस्ट बना के एकरा के डालले बानी। प्याज के थोड़ा सा हल्का मिक्सी में मेही करके एकरा के भूंजे ला डालले बानी। अब मशरूम यही में डाल दिले बानी है, तो मशरूम ऐसे डालनी है कि मशरूम थोड़ा सा पानी उबाला न तो पानी पकड़ ले वाला मशरूम के, तो जब पानी पकड़ ली तो सब्जी अच्छा ना हुई, तो ऐसे थोड़ा सा के तेल में तार दी, ऊपर से प्याज डाल दी, और तब खा के देखी भोजपुरिया बड़ा बिजोर लगी सब्जी। क्या करिए, ऐसा ही हम काम करत रहनी अपन।
हाई देखिए अच्छा हो गया। अभी थोड़ा सा पानी डाल के चाहता और अच्छा से गर्म कर देने के। सब्जी बनावेला तो अनेक तरीके से आदमी बना सकता कि कैसहू बनी कितना किस्म के कितना लोग बनावे वाला बा। बाकी बात बा ई कि स्वाद होखे के चाहिए। अब हम होटल में जा नहीं खाए, लेकिन होटल के सब्जी हमरा पसंद ना पड़े, ऐसा ना पड़े कि हम घरे के अपना हाथ से जब बना के खानी तो हमरा बड़ा बेस्ट लागला, लेकिन ये हम ऊ ना खानी, हमरा ऊ पसंद ना पड़े। हे कपड़ा बस अभी बारू की का पानी जमा देखी ना हमारे घरे दाँते उनकर दाँत में दर्द हो गई बा सलाद खैला से। हाय ले पानी ले, हाँ दी ना पानी दी। अच्छा नहीं दे, पापा के गर्म पानी ले जाके दो। हर टाइम निधि डाला था हई मसाला पहले पहले पापा का पानी देगा तनी में डाला ले का थी नरियर पानी तो कह दी हमें डाला लीजिए कि कतनो होटल के सब्जी, लेकिन हमरा होटल के सब्जी ना पसंद पड़े, ये से ना पर थोड़ा सा पानी डाल के और डाला मिला लहसुन के अदरक के पेस्ट पानी के अब डालाइए। पहले डालना पसंद ज़्यादा भूजा दी तो उसको स्वादे बिगड़ जाए। थोड़ा पानी डाल के आसान तरीके से सब्जी बनाई और स्वाद भी बढ़िया बनाई, वो एक नंबर हुई। अब मसाला इनमें डाला 1.5 चम्मच लाल मिर्चा, और 2 चम्मच छोटी चम्मच से डाली है मसाला। अच्छा नारियल पानी पापा ढार ले हो का। हाँ 2 चम्मच डालो कि सुबह ज़्यादा सब्जी बना देनी है कि सुबह हूँ लेके चल जी लोग। कितना डालू हो लाल मिर्चा 2। हाँ और 2 चम्मच हो डाला, 2 चम्मच डालो हाथ ना सब्जी बा ज़्यादा। हाँ। तनी बढ़िया से चलावा तनी दी, थोड़ा सा पानी लेकर डाला ने तब न मसाला पाकी। रउआ लोग खाली देखम कि हाँ ऐसे बना के सब्जी रउआ लोग एक बार खाई हमार कहला से। जे भी वीडियो रउआ लोग देखी आ एक बारी खाना खा के देखी सब्जी, तब रउआ पता लगी कि कैसन सब्जी बनल बा। कि एंगती अपन चीज़ के अपने के कैसे खा कहीं कि हाँ, लेकिन रउआ एक बार बना के ऐसा टेस्ट करके रउआ लोग देखी कि कितना टॉप के लागी, तब बना के खाई आ तब ही विवाह के कहम कि बहन के ख्याल करे। भाई बहन जे भी हमार छोटा भाई बहन देखा तानी सब लोग एकरा के सब्जी बना के एक बार खाई लोगन मशरूम के आ पनीर के, कि तब हमरा लागी कि हाँ रउआ लोग खैनी। तो हमरा के जब कहें कि अच्छा बनल बा तो हमरा बड़ा वही दिन हमरा बड़ा अच्छा लगी कि रउआ लोग के अच्छा लागल है। तो अभी हम का कही तनी टाइम तो लागल है, जब सब्जी भुजाई उजाई ना तो टाइम तो लगबे करी। ताले रउआ लोग तो बोर हो खतनी ई खाली देख देख के बोर हो खम कहम कि कितना देर लगावत तारी एगो सब्जी में, तो इतना देर के वीडियो रउआ देखम आ कि ना देखम। लेकिन चली
हम अपना से तो कहतानी कि रउआ लोग देखी आ एक बाजी खाई बिहार के लिट्टी। अब हम घरे जाए वाला बानी, हम जान तो लिट्टी बना के रउआ लोग का हम यूट्यूब पर डालम कि बड़ा हुआ तो हमरा तो जानना बहुत बा बिहार में। तले रउआ लोग के एगो हम झूमर गा के हम सुनावतानी कि रउआ लोग सब्जी के भी देखत रही कि केंगा केंगा भुजाई। एगो झूमर भी में हम गा के रउआ लोग के सुनावतानी कि रउआ लोग के अच्छा भी लगी कि गड़िया देवे लने पर सीटी आज घरे बाल मई है ना। गड़िया देवे टीसन पर सीटी आज घरे बाल मई है ना। सासू है कोइले बारू झगड़ावा हम तो लहर लगइबो ना। सासू है कोइले बारू झगड़ावा हम तो लहरा लगइबो ना। सासू है कोइले बारू झगड़ावा बेटा से लहरा लगइबो ना। ऊ तो सूझी है ना बुझिहन रौरास के तनिको ना बोली है ना। सासू है कोइले बारू झगड़ावा हम तो बेटा से लहरा लगइबो ना। आ बेटा सूझी है ना बुझिहन रौरा से कबहू ना बोली है ना। गड़िया देवे लने पर सीटी आजू घरे बाल मई है ना। आ गोतिन हो कोइले बारू झगड़ावा आ देवर से लहरा लगइबो ना। ऊ तो बुझी है ना सूझिहन भौजो से अलग करई है ना। ऊ तो बुझी है ना सूझिहन रौरा से अलग करई है ना। आ ननद हो कोइले बारू झगड़ावा भैया से लहरा लगइबो ना। आ भैया सूझी है ना बुझिहन आ ननद के गवना करई है ना। गड़िया देवे लने अब जो पनीर डालनी है डाल देनी खत्म करो। सब्जी बन के तैयार हो गल बा। देखी कितना सुंदर ओकर अथी लुक निकलल बा सब्जी के। एक बार हमरा काला से बना के रउआ लोग खा के देखी आ तब रउआ लोग बताएं। पहले खाना हम जो भी बना दी। ये देखो मैं सब्जी बना लिया हूँ आ एक बार रउआ लोग का करी कि बना के तनी खाई एक बार हमरा कहला से कि मशरूम के पनीर के आ मटर के सब्जी बड़ा टॉप के लागी। बाबू बोलो कैसा बना है यार? मस्त बा मम्मी यार। है स्वाद बन एक बार वो लोग खा के देखी। आई विभा भोजपुरिया बहन के वीडियो के थोड़ा सपोर्ट करी ले रउआ लोग। आज के ये इतना हमार बा हमार तनी ब्लॉग अच्छा से रउआ लोग देखी सपोर्ट करी। रउए लोग न करे रउए लोग के भरोसे सब बात डुबा दी चाहे उगा दी। सब लोग के हमरा तरफ से धन्यवाद प्रणाम।